नाज़िम मेहर में नाले वारे अगूणे शागिर्द अगवान शहीद शायान अली गरोड़ की याद में अदबी कॉन्फ्रेंस कोठाई वई, जंहिंमें नाले वारनि अदीबनि, शाइरनि ऐं सुञाणंदड़नि तोड़े शहरनि वॾे अंग में शिरकत कई। तफ़सीलुनि लाइ पेश आहे मंजूर मयसर जी ही रिपोर्ट। मेहर में सिंधी अदबी संगत शाख पारां शागिर्द अगवान शायान गोरड़ अदबी कॉन्फ्रेंस कोठाए शान गोरड़ बाबत छपियल किताब पतंग जीअं पैदा थियो जी महूरत ऐं शान गोरड़ एवार्ड तकरीब ऐं मुशाइरो पिणु कोठायो। मज़ामती शायर मर डबाई जी सदारत हेठि कोठायल कॉन्फ्रेंस में नाले वारे अदीबनि ऐं शाइरनि वॾे अंग में शिरकत कई। शाइरनि ऐं अदीबनि कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे चयो त शान गोरड़ नंढी उमिरि में क़ौम ऐं धरती वारनि लाइ एॾो वॾो कमु कयो जेको फ़ख्र जोॻो आहे। शहीद शायान गोरड़ जे किताब के तरतीब ॾींदड़ टीम के सभिनी खे जसो जे मुबारक हुजनि। तो हिकु नौजवान जेको सिर्फ़ ॿियनि जे हिकिड़ो सोशल वर्कर टाइप माण्हू हुयो, जेको ॿियनि जे कमनि लाइ ॿियनि जे लाइ सोचींदो हो, लोचींदो हो, उनजे मां उनजी जिदोजहद ते उनजे कमनि खे सहेड़े हिकु किताबी शिकिल ॾियणु ही वॾी ॻाल्हि आहे। समाज के जेके माण्हू मुतहरिक कनि था, समाज में जेके तब्दीली जी ॻाल्हि कनि था, समाज में जेके इनकलाब जी ॻाल्हि कनि था ऐं सिंध के जेके खुशहाल तरक्की याफ़्ता ऐं तालीम याफ़्ता ॾिसणु चाहिनि था, उहे माण्हू जॾहिं जदोजहद जे मैदान ते कंहिं सबब जे करे उन साथ खां विछड़ी वञनि था, उन्हनि खे यादि करणु ऐं उन्हनि खे ओन करणु, उन्हनि खे पंहिंजो करणु, इहा हिकिड़ी सुठी रिवायत आहे। अॼोको शाना जो प्रोग्राम इन करियो त हिन में हिकु त शहीद शायान गोरड़ जी यानी वरसी जो, ॿियो उन ते जेको किताब आयो आहे पतंग जियां, यानी उन्वान अहिड़ो आहे जंहिं पंहिंजी ॼणो पतंग जियां हिकिड़ी ज़िंदगी गुज़ारी ऐं रोशनियुनि जे लाइ हू ॼण शहीद थी वियो। शहीद शायान अली गोरड़ तमामु बहितरीन जफ़ाकश ऐं बहितरीन पुरखलूस इंसान हुयो ऐं जंहिं तालीम में तमामु सुठी मतिलबु जफ़ाकशी और किरदारु अदा कयो। शायान गोरड़ हिकिड़ो मुतहरिक सियासी अॻवान ऐं हुन मुख़्तलिफ़ वक़्तनि ते क़ौमी हक़नि जे लाइ हिकिड़ी जदोजहद में मोहड़ वारो किरदारु अदा कयो। हुन पैदल मार्च बि कया, सिंध जे हक़नि, पाणी जी खोट, क़ौमी मसइलनि, कालाबाग डैम जे ख़िलाफ़ जदोजहद कई, लांग मार्च कया। तकरीब में न्यामरनि, अदीबनि, शाइरनि, तालीमी माहिरनि, समाज सुधारकनि ऐं उस्तादनि खे शान गोरड़ एवार्ड पिणु ॾिना विया। कॉन्फ्रेंस में नामियारनि शाइरनि शाइरी ॿुधाए खूब